हम अपना जीवन में एक करेजा हाँ। अपना जीवन में बहुत माल देखनी बहुत माल देखनी हाँ। आ जियब तबे कनी कितना माल देखब हाँ। जना क सीमा नइखे। नइखे। लेकिन आज एगो माल देखनी ह जनलू हाँ। जौन कि अब हमर रात भर क नींदे आ चैन उड़ा देले बिया। के रहल? एगो कौन रलिया पत्थर काटे रहली जी? एगो रलिया रारी? मुख्य बात ई बा कुछ हम एमे कहल चाहतनी हुँ। कि हम लाल परी त आज ले देखले रहनी हम, लेकिन पियर परी आज देखतनी। हमरे के नइखे न त कहत। के कहीं आज पियर परी पहिला बार देखतनी। आखिर ई कहाँ कुल बिजली गिरी? तोहरा दादा का करेजा पर गिरी हो। दादा के करेजा दादा आवेलन तोहके एथू करे कि हम करीला। देला का 10 बरिस के करत है। हम माफी मांगतानी। नहीं माफी का मांगे के बा कुल चलेला वीडियो में उल्टा सीधा।